अस्सलाम वालेकुम। उम्मीद है आप सब खैरियत से होंगे। मेरी दुआ है अल्लाह पाक हम सबको सेहत, हिदायत और आफ़ियत के साथ रखें। अल्लाह ताला ने हर इंसान को अलग-अलग नेमतों से नवाज़ा है। इसी तरह हर इंसान के लिए आज़माइश भी अलग होती है और कुरान पाक में अल्लाह ताला इरशाद फरमाते हैं कि हम ज़रूर तुम्हें आज़माएँगे खौफ से, भूख से, जान, माल और फलों के नुकसान से। तो बस इंसान जिस हाल में रहे, जब वो इस बात पे यकीन रखे कि अल्लाह पाक की तरफ से मुझे जिस हाल में रखा गया है यही मेरे लिए बेहतरीन है और जो नेमतें अल्लाह पाक ने दी हैं उन पे राज़ी रहे, तो फिर बहुत अच्छी ज़िंदगी इस दुनिया की ज़िंदगी गुजार सकता है, साबित कदम रहे। दूसरों की ज़िंदगी को देख के कभी खुद को महरूम तसव्वुर नहीं करें, क्योंकि ज़िंदगी किसी की भी मुकम्मल नहीं है और परफेक्शन जो है ना वो मेरा ख़्याल है कि इस दुनिया में है ही नहीं। क्योंकि इस दुनिया का इम्परफेक्ट होना ही यहाँ की परफेक्शन है। तो मेरे ज़हन में आज एक बात आ रही थी, जब ये व्लॉग मैं बना रही थी, तो मुझे बात कुछ और करनी थी, लेकिन ये वीडियो जब मैं रेडी कर रही थी, इसकी एडिटिंग कर रही थी, मेरे माइंड में एक बात आ रही थी कि जो वीडियोस हम अपलोड कर रहे होते हैं, तो देखने वालों में शायद एक ये तासुर आता है कि इन लोगों की ज़िंदगी कितनी परफेक्ट है। जैसे इन लोगों के यहाँ तो कोई मसाइल ही नहीं है, ये लोग परेशान नहीं हैं, खाते-पीते हैं, मौज करते हैं, कभी किसी बड़े मॉल में चले जाते हैं, वहाँ पे शॉपिंग कर रहे होते हैं, डॉलर्स में कीमतें बता रहे होते हैं और तरह-तरह के महँगे खाने खा रहे होते हैं। और दूसरी बात ये कि शायद इन लोगों की ज़िंदगियों में कोई कमी, कोई महरूमी या कोई परेशानी ही नहीं होती, तो ऐसा बिल्कुल भी नहीं होता। हम जो अपनी ज़िंदगी के आपको इन वीडियोस में, इन व्लॉग्स में जो कुछ लम्हे दिखा रहे होते हैं, यकीन जानिए ये हमारी ज़िंदगी के चंद पल ही होते हैं। क्योंकि एक जो व्लॉग बनता है उसमें हमने सिर्फ़ अपनी ज़िंदगी का एक बहुत छोटा-सा हिस्सा, वो हिस्सा जिसमें हमने कोई अच्छा काम किया या वो हिस्सा जिसमें हम खुश हो रहे होते हैं, हम वो शेयर करते हैं। वरना ज़िंदगी किसी की भी मुकम्मल नहीं है, हर किसी की ज़िंदगी में अच्छी-बुरी चीज़ें और खुशी और साथ कोई मसला, कोई प्रॉब्लम, ये सब चीज़ें साथ ही चल रही होती हैं। ऐसा नहीं होता कि हम अब्रॉड रहने वाले जो बज़ाहिर हमारी ज़िंदगी लोग देख रहे हैं तो वो शायद ये समझें कि ये परफ़ेक्ट लाइफ़स्टाइल है इनका, इनकी ज़िंदगी बड़ी अच्छी है, ये किसी तकलीफ़ से नहीं गुज़र रहे, ऐसा नहीं होता। क्योंकि कोई भी अपनी ज़िंदगी को मुकम्मल तौर पे कंप्लीट जो है ना वो शेयर नहीं कर सकता किसी के साथ और ना ही करना चाहिए। मुसलमान होने की हैसियत से हम लोगों का तो यकीन ही ये है कि हमें अल्लाह पे भरोसा रखना है और मेहनत करते जाना है सब्र के साथ, अल्लाह पाक से मदद लेते हुए। और दूसरी अहम बात ये होती है, अगर आपको इस वक़्त में कोई कामयाब नज़र आ रहा है या अपने से बेहतर ज़िंदगी गुज़ारता हुआ नज़र आ रहा है, तो उसका कतई ये मतलब नहीं है कि उसने ये बेहतर ज़िंदगी बगैर किसी कीमत अदा किए हुए हासिल कर ली होगी। क्योंकि मेहनत, मुसलसल कोशिश और बहुत सी चीज़ों की कुर्बानी, ये सब चीज़ें मिलती हैं तो फिर इंसान को किसी एक जगह पे जाके कामयाबी मिलती है। और वीडियो में जो आप देख रहे हैं ये हमारे पास अभी 2 वीक पहले यूएसए से मेहमान आए हुए थे। तो वैसे तो हमारी रूटीन की ज़िंदगी चल रही होती है, वही ग्रोसरीज़ के लिए हफ़्ते में 1 दफ़ा जाना और वही रूटीन में घर के खाने, बिल्कुल सब घरों की तरह से, कभी दाल बन रही होती है, कभी सब्ज़ी, कभी कोई डिफ़रेंट अच्छी चीज़ भी बनाते हैं। और अल्लाह का शुक्र है हर नेमत, हर सहूलत अल्लाह पाक ने दे रखी है। लेकिन ख़ास तौर पे जब कोई मेहमान आ जाते हैं तो फिर थोड़ा-सा हमें उनका इकराम करने के लिए स्पेशल खाने वगैरह भी बनाए जाते हैं। फिर बाहर आउटिंग के लिए भी जाया जाता है, कहीं बाहर से भी उनको खाना वगैरह खिलाना, ये सब मेहमान नवाज़ी का हिस्सा होता है। तो शुरू में जो आपने देखा केक थे, अच्छा वो जो मेरा सिग्नेचर जो है ना मेरा आलमंड केक, वो तो हमेशा की तरह बना है ही था। मैंने साथ चॉकलेट केक बनाया था और उसके ऊपर जो मैंने उसके लिए टॉपिंग लगाई थी ना, उसमें मैंने जो स्निकर्स चॉकलेट्स हैं, उनको भी मैंने मेल्ट करके अंदर डाल दिया था और वो बहुत अच्छा उसका टेस्ट लगा था। बाकी फ्राइड फ़िश थी और साथ मैंने निहारी बनाई थी।
باقی یہ کھانا پینا ہمارا چلتا ہی رہا، اور اس کے بعد جو ہے وہ ہم نے چائنیز ہاٹ پاٹ بھی ایک ٹائم پہ وہ بنایا، اور پھر یہ بچوں کے ساتھ باہر بھی نکلے تو یہاں پہ جی دیکھیں ہم نے پاکستانی اسٹائل کی نہاری اور وہ جو بالکل دیسی اسٹائل کا کھانا ہے، لیمب کی کڑھائی، یہ چیزیں بھی بنائیں گھر پہ، اور پھر چائنیز بھی ہم نے کھایا۔ اور اس کے بعد جو ہے وہ ہم لوگ یہاں پہ جب باہر گئے تو یہ رجوے گئے تھے، سمک پہ گئے تھے تو یہ عراقی ہے، اور وہاں سے ان کے جو ریپس ہیں، شوارما جو ہیں وہ فیمس ہیں، وہ لیے۔ اسی طرح سے یہ کیفے جو ہے جو ٹرائی کیا اس دفعہ، فرسٹ ٹائم وہاں پہ گئے تھے، یہ جبل ہے، یہ یمنی ہے، تو اسی لیے میں نے اپنے تھمبنیل پہ کے اوپر لکھا تھا فرام ایسٹ ٹو ویسٹ، کیونکہ ہم نے اس ویک کے دوران بہت مختلف طرح کے کھانے جو ہے نا وہ ہم نے کھائے، بہت اللہ پاک کی نعمتیں جو ہیں استعمال کی۔ اوورآل آج کی ویڈیو میں مجھے یہی پیغام دینا تھا کہ ایسا نہیں ہوتا کہ ہم ہر روز ہی باہر ہی جا رہے ہیں، ایسا نہیں ہوتا کہ ہم ہر روز جو ہے وہ شاپنگ کے لیے نکلے ہوئے ہیں، کیونکہ ہر انسان بہت محنت کرتا ہے اپنے آپ کو کسی اس لیول تک لانے کے لیے کہ اس کی دنیا کی زندگی اچھی گزرے۔ اور سب سے اہم چیز جو ہے، بے شک ہم جتنا مرضی گھومیں پھریں، جہاں مرضی کھانا کھائیں، اسلام اس چیز سے منع نہیں کرتا جب تک کہ ان سب چیزوں کا مقصد نمود و نمائش نہیں ہو۔ اور دوسری بات یہ کہ نعمت کا اظہار کرنا اس میں ضرور ہو، لیکن ساتھ ساتھ شکر بھی اتنا ہی زیادہ ہو، کہ اللہ پاک نے جو نعمتیں دی ہوئی ہیں ہم ان نعمتوں کو شمار نہیں کر سکتے، اور پھر ان کا شکر ادا کرنے کے لیے تو میں یہ کہتی ہوں کہ ہم شکر ادا کرنے کا حق بھی ادا نہیں کر سکتے جتنی اللہ پاک کی نعمتیں ہیں۔ تو بس دنیا میں رہتے ہوئے ان تمام مصائب پہ صبر کرتے ہوئے، مشکلات سے گزرتے ہوئے اپنی زندگی گزارتے رہیں، اس امید پر، اس یقین کے ساتھ کہ بے شک دنیا میں اللہ پاک نے ہمیں اگر نعمتیں دی ہوئی ہیں تو آزمائشیں بھی ہیں ساتھ، اور ہر انسان کی زندگی جو ہے نا وہ الگ طرح کی ہے۔ کبھی اپنے آپ کو کسی دوسرے کی اچھی زندگی دیکھ کر محروم نہیں سمجھیں، اپنی زندگی کی محرومیوں کا دوسرے کی زندگی کی خوشیوں کے ساتھ موازنہ نہیں کریں۔ دعا ہے اللہ پاک ہم سب کے گھروں میں سکون دے، صحت، ہدایت، عافیت رہے ہم لوگوں کے گھروں میں، اور اس دنیا میں رہتے ہوئے جو حقیقی ہمیں مقصد ہے نا اس کو ضرور ذہن میں رکھنا ہے، کیونکہ یہ بہت وقتی طور پہ ایک لمیٹڈ سی زندگی ہے۔ کوئی جتنا بھی امیر ہو، کوئی جتنا بھی خوبصورت ہو، اور کوئی جتنا بھی مشہور ہو جائے، یہ سب چیزیں ایک دن ختم ہو جائیں گی، جیسے ہی انسان کی اس دنیا کی زندگی ختم ہوگی۔ تو اپنے لیے جو آخرت کی تیاری ہے، آخرت کے لحاظ سے اعمال ہیں، عبادات اور روزانہ کے معاملات، دوسرے لوگوں کے ساتھ جو برتاؤ ہے، اور دوسروں کے حقوق ادا کرنا، اپنے اخلاق پہ محنت کرنا، ان سب چیزوں کو ساتھ لے کے چلیں تو بے شک زندگی بہت خوبصورت ہو جائے گی۔ ہم لوگوں نے تو ان 2 دنوں میں جب ہمارے پاس مہمان رہے، ویکینڈ پہ آئے تھے، 2 دن اسٹے کیا اور پھر واپس چلے گئے، تو خوب ہم لوگوں نے انجوائے کیا اور اللہ پاک کا شکر ادا کیا کہ مہمان کا آنا بھی، ہم کہتے ہیں کہ مہمان بھی اللہ پاک کی طرف سے رحمت ہی ہیں۔ تو اپنا رکھیے گا بہت سارا خیال، آپ سے اسی طریقے سے کسی نئے ولاگ میں پھر سے ملوں گی، تب تک کے لیے اللہ حافظ۔